नमस्कार मित्रों, अमरी आ यूट्यूब चैनल में तमारू खूब खूब स्वागत है। फॉरेस्ट गार्डना प्रश्नों लईने हूँ फरीवार आवी गयो छूं। जो अनेक फॉरेस्ट गार्डना प्रश्नों जोता हो तो फटाफट अमरी चैनल ने सब्सक्राइब कर दो और वीडियो ने लाइक करो और बेल आइकन पर क्लिक कर दो, जेथी करीने अमरा वीडियो ने नोटिफिकेशन तमने मळती रहे और आवा सरस और परीक्षा माटे खूब ज उपयोगी एवा प्रश्नों तमने मळता रहे। जय हिंद दोस्तों, वीडियो ने स्टार्ट करिए। वीडियो शुरू करिए। चलो दोस्तों, प्रश्न नंबर 1, सौथी मोटू कदनु पक्षी कयुं छे? हाल अस्तित्व में होय तेवुं पक्षी। तो शाहमुर्ग नामनु पक्षी ए सौथी मोटू पक्षी छे। प्रश्न नंबर 2, सौथी नानु पक्षी कयुं छे? हमिंग बर्ड ए सौथी नानु पक्षी छे। एक क्यूबा में जोवा मळे छे। प्रश्न नंबर 3 जोईए आपणे। सौथी झड़पी दौड़तु पक्षी एटले शाहमुर्ग ए सौथी झड़पी दौड़े छे। 4 पछीनो चौथो प्रश्न जोईए। भारतनुं सौथी ऊंचुं पक्षी कयुं छे? जे कदमां सौथी मोटुं पक्षी कयुं छे तेम पण कहेवाय तो सारस केन नामनुं पक्षी कदमां सौथी मोटुं छे भारतमां। 4 पछी 5मो प्रश्न। भारतमां सौथी सारुं गायक पक्षी कयुं गणाय छे? तो शामो नामक पक्षी ए सौथी सारुं गायक पक्षी छे। 4 पछी 6ठो प्रश्न। भारतीय पक्षीओ में सौथी सारुं वातो करतुं पक्षी एटले हिलन मैना एटले पहाड़ी काबर ए सौथी सारी वातो करे छे। 4 पछी 7मो प्रश्न। भारत में सौथी सामान्य पक्षी कयुं छे? तो कागड़ो ए सौथी सामान्य पक्षी गणाय छे। 4 पछी विश्व में एवं कयुं पक्षी छे जे वाघनी माफक बोले छे अने क्या प्राप्त थाय छे? तो बर्डिंग पक्षी छे ते वाघनी माफक बोले छे अने दक्षिण अमेरिका में जोवा मळे छे। प्रश्न नंबर 9, विश्व में कयुं पक्षी पांख 9 रंगनी होय छे? तो वीटका पक्षी जे ऑस्ट्रेलिया में जोवा मळे छे तेनी पांख 9 रंगनी होय छे। प्रश्न नंबर 10, कयुं पक्षी छे जे जमीन पर पग मूकतुं नथी एवी मान्यता छे? तो हरियल पक्षी ए जमीन पर पग मूकतुं नथी एवी मान्यता छे। त्यार पछी 11मो प्रश्न जोईए। एवं कयुं पक्षी छे जे महीनाओं सुधी खाधा पीधा वगर रही शके छे? तो ध्रुवीय पेंग्विन एक महीनाओं सुधी खाधा वगर रही शके छे। कया पक्षी तेना शरीरनी साइजमां प्रमाणमां सौथी नाना ईंडा मूके छे? तो शाहमुर्ग एना शरीर करता सौथी नाना ईंडा मूके छे। प्रश्न नंबर 13, कया पक्षी ने सौथी मोटा ईंडा होय छे? तो शाहमुर्ग ने सौथी मोटा ईंडा होय छे। कया पक्षी ने सौथी लांबा पीछा होय छे? तो पूंछड़ी वाळुं फाउल ने सौथी लांबा पीछा होय छे। कया पक्षी सौथी मोटा माळो बनावे छे? तो बाल्ट ईगल सौथी मोटो माळो बनावे छे। 16मो प्रश्न। कयुं पक्षी तेना साइजना प्रमाणमां सौथी मोटुं ईंडुं मूके छे? तो सामान्य कीवी तेनी साइजमां सौथी मोटुं ईंडुं मूके छे। 17मो प्रश्न। पक्षीओं में सौथी नबળી ज्ञानेन्द्रिय कई होय छे? तो सूंघवानी ज्ञानेन्द्रिय सौथी नबળી होय छे। 18मो। पक्षीओं में हाडका पोला केम होय छे? पोला हाडका ने लीधे वजन हलकું होवाथी उडवामां सरलता रहे तेथी एना हाडका पोला होय छे। प्रश्न नंबर 19, सौथी वधु वजनदार उड़तुं पक्षी कयुं छे? तो कोरीबाटर ने ग्रेट बर्ड्स ए बंने वजनदार पक्षी छे जे उड़ी शके छे। प्रश्न नंबर 20, सौथी मोटुं पालतू पक्षी कयुं छे? पालतू टर्की ए सौथी मोटुं पालतू पक्षी छे।
ત્યાર પછી 21મો પ્રશ્ન સૌથી વધુ આયુષ્ય ધરાવતું પક્ષી એટલે યુરોપિયન ઈગલ એ સૌથી વધુ આયુષ્ય ધરાવે છે। 22મો પ્રશ્ન જોઈએ આપણે ભારતમાં લુપ્ત થયેલ પક્ષીઓ કયા છે? તો પહેલું ધ માઉન્ટ ક્વેલ અને બીજું ગુલાબી માથાવાળી બતક એ બંને લુપ્ત થયેલા પક્ષી છે। ત્યાર પછી 23મો પ્રશ્ન જોઈએ આપણે દુનિયામાં સૌથી વધુ ઝડપી ઉડતું પક્ષી અલ્પાઇન સ્પાઇન ટેઇલ્ડ એટલે સ્વિફ્ટ એ સૌથી ઝડપી ઉડતું પક્ષી છે। ત્યાર પછીનો 24મો પ્રશ્ન નેક્સ્ટ દુનિયામાં સૌથી મોટું શિકારી પક્ષી ધ ઇન્ડિયન કોન્ડોર એ સૌથી મોટું શિકારી પક્ષી છે। પછીનો પ્રશ્ન કયું પક્ષી પોતાનો માળો બનાવતું નથી? તો કુકુક। અપવાદ બાદ કરતા કોયલ કુળના પક્ષીઓ માળો બનાવતા નથી। પ્રશ્ન નંબર 26 કયું પક્ષી હુમલા વખતે રેતીમાં સંતાઈ જાય છે? તો શાહમૃગ એ હુમલા વખતે રેતીમાં સંતાઈ જાય છે। ત્યાર પછી 27મો પ્રશ્ન પક્ષીઓના અભ્યાસને શું કહેવાય છે? તો ઓર્નિથોલોજી કહેવાય છે। ગ્રીક્સમાં લેટિન ભાષામાં પક્ષીને ઓર્નિથો કહેવાય છે તેથી ઓર્નિથોલોજી કહેવાય છે એના અભ્યાસ। જીવસૃષ્ટિમાં સૌથી વધુ તીક્ષ્ણ નહરો કોના હોય છે? તો પક્ષીઓના હોય છે। નખ કોના હોય? તો પક્ષીઓના। 29મો પ્રશ્ન પોપટ અને પેરાકીટ વર્ગના સૌથી વધુ સભ્યો કોના હોય છે? તો વાદળી અને પીળા મકાઉ એ સૌથી વધુ હોય છે। પ્રશ્ન નંબર 30 કયા પક્ષીઓની પાંખો ઉડવાને બદલે તરવામાં ઉપયોગ થાય છે? તો પેંગ્વિનની જે તરવૈયા ગણવામાં આવે છે। 30 પછી ત્યાર પછીનો 31મો પ્રશ્ન કયું પક્ષી તેનું માથું 180 સુધી બંને બાજુ ફેરવી શકે છે? તો ઘુવડ નામક પક્ષી 180 ડિગ્રી તેનું માથું ફેરવી શકે છે। 32મો પ્રશ્ન કયા ભારતીય પક્ષીની સૌથી પહોળી આંખો હોય છે? તો હિમાલયના બર્ટિંગ બિયર્ડ ગીધની આંખો સૌથી પહોળી હોય છે। ત્યાર પછી 33મો પ્રશ્ન જોઈએ આપણે કયા પક્ષીના અવાજને શબ્દોમાં ડી યુ ડોન્ટ ઇટ બોલે એમ કહી શકાય છે? તો ટીટોડી તેના અવાજમાં ડી યુ ડોન્ટ બોલતી હોય એવું લાગે છે। 34મો પ્રશ્ન જોઈએ આપણે કયા ભારતીય પક્ષીને પક્ષીઓનો પોલીસ પટેલ કહેવામાં આવે છે? તો કાળા કોશીને પક્ષીઓમાં પોલીસ પટેલ તરીકે પણ ઓળખવામાં આવે છે। ત્યાર પછીનો પ્રશ્ન 35મો ઇજિપ્તનું ગીધ શાહુડીના ઈંડાને કેવી રીતે ખાય છે? તો ચાંચમાં પથ્થરો પકડીને ઈંડા ઉપર ફેંકી તેનું કવચ તોડી ગર્ભ ખાય છે। ત્યાર પછી 36મો પ્રશ્ન હિન્દુ ધર્મમાં પક્ષીઓના ભગવાન તરીકે કોને માનવામાં આવે છે? તો ગરુડને માનવામાં આવે છે। ત્યાર પછી 37મો પ્રશ્ન સૌથી નાનો માળો કયા પક્ષીનો હોય છે? તો હમિંગબર્ડનો માળો એ સૌથી નાનો હોય છે। ત્યાર પછી 38મો પ્રશ્ન સૌથી લાંબી ચાંચ કયા પક્ષીને હોય છે? તો ઓસ્ટ્રેલિયન પેલિકન નામના પક્ષીને સૌથી લાંબી ચાંચ હોય છે। સૌથી મોટી આંખો કયા પક્ષીની હોય છે? તો શાહમૃગની સૌથી મોટી આંખો હોય છે। 40 પૂરે છેલ્લો પ્રશ્ન સૌથી નાનું ઈંડું કયા પક્ષીનું હોય છે? તો વર્ણેવીન હમિંગબર્ડ નું ઈંડું એ સૌથી નાનું ઈંડું હોય છે। મિત્રો આવા જ ફોરેસ્ટના અનેક વિડીયો અને અનેક પ્રશ્નો જોવા માટે અમારી ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરો અને વિડીયોને લાઈક કરો। તમારો ખૂબ ખૂબ આભાર કે તમે વિડીયો પૂર્ણ જોયો છે। ધન્યવાદ દોસ્તો।
જય હિન્દ.